मखाना, जेकरा के फूल मखाना भी कहल जाला, जलकुंभी के पौधा नीलकमल के बीज से आवेला। मखाना के कमल के बीज भी कहल जाला। बाकी नट्स नियर मखाना भी पोषक तत्व से भरपूर होला आ अक्सर एकरा के नाश्ता के रूप में खाइल जाला। मखाना खइला से स्वास्थ्य के कुछ आश्चर्यजनक फायदा मिलेला। एकर इस्तेमाल पारंपरिक चीनी चिकित्सा आ आयुर्वेद में दवाई के रूप में होला। आई मखाना खइला से स्वास्थ्य के आश्चर्यजनक फायदा के बारे में जानल जाव। एक चमकदार अवुरी जवानी वाला त्वचा मखाना में गैलिक एसिड अवुरी क्लोरोजेनिक एसिड जैसन एंटीऑक्सीडेंट होखेला। ई आपके त्वचा के नुकसान से बचावेला अवुरी युवा अवुरी चमकदार बनावेला। 2. पीरियड्स के दौरान बेचैनी कम करेला। मखाना खइला से शरीर में एसिडिटी कम होखे में मदद मिलेला, जवना से गैस्ट्रिक बीमारी से बचाव होखेला। एकरा अलावे बहुत महिला के पीरियड्स के दौरान होखे वाला बेचैनी के भी कम कईल जाला। 3. रौरा बाल के पोषण करेला। मखाना में कैम्पफेरोल नाम के एगो यौगिक होखेला, जवन की आपन बाल खाती कंडीशन नेहन काम करेला। ई आपन बाल के जड़ से मजबूत बनावेला, चमक बढ़ावेला अवुरी सूखापन कम करेला। 4. पुरुष में नपुंसकता में मदद करेला। मखाना में जस्ता, पोटेशियम, सोडियम अवुरी फाइबर भरपूर मात्रा में होखेला। ई पोषक तत्व नपुंसकता जैसन यौन समस्या के इलाज में मदद करेला, खासकर अगर एकर कारण हाई ब्लड प्रेशर, हाई ब्लड शुगर या तनाव होखे। 5. खून के डिटॉक्स अवुरी शुद्ध करेला। मखाना आपके पूरा शरीर के डिटॉक्स करे में मदद करेला। ई मृत लाल रक्त कोशिका के रिसाइकिल करेला अवुरी शरीर से जहरीला पदार्थ के हटावेला। मखाना खइला से डायबिटीज के नियंत्रित करे में मदद मिलेला, ब्लड प्रेशर के नियंत्रित करे में मदद मिलेला, मानसिक स्वास्थ्य में सुधार होखेला, आपके नींद बढ़िया मिलेला, अवुरी आपके हड्डी अवुरी दांत मजबूत होखेला। अवुरी एकरा अलावे बहुत फायदा होखेला। त आज ही मखाना के पैकेट ले ली। एकरा के भुन के नाश्ता के रूप में आनंद ली, चाहे दूध के संगे पी के स्वास्थ्य के पूरा फायदा मिले। लेकिन याद राखी कि रोज करीब 30 ग्राम मखाना ही खाई। कवनो चीज के ज्यादा खइला से आपके स्वास्थ्य खाती कवनो फायदा नहीं खे। अउरी ऐसन स्वस्थ जानकारी खातिर हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब कइल मत भूली।